बन गी सब्जी तो। अब दाल लगा दिया। अरे सुणै है के? हाँ, बोलो। मेरा बैग कित धर दिया? उरे धर राख्या अलमारी में। अरे उरे मन्नै तो को पाया ना, ना रुमाली पाई, कित धरते हैं सामान नै? मन्नै ध्यान तै धर राख्या, मैं देऊँ, रुक जाओ। बेरा ना, रोज के रोज लेट करते हैं। न्यू नहीं मेरा सामान काढ के बेड पर धर दूँ। ल्यो, यो बैग रह, यो रुमाल रह। अरे मैं नहाण जाऊँ ना, जब मेरा सारा सामान काढ के बेड पर धर दिया है। मेरे तो टाइम ना रह सुबह सुबह। ठीक सै, काल तै धर दिया करूँ मैं। रोटी बना दी? बस आटा लगा दिया, सब्जी भी बन गई, बना दूँ। तेरा यार सारा काम लेट चल रहा है। टाइम कोन लगाऊँ, 2 मिनट लागेंगे रोटी बनाने में तो। जल्दी बना दे। इब बनाई। के करां इसका? सवेरे सवेरे बेरा ना के भजन करे जा है। न्यू नहीं मैं ड्यूटी पर जाऊँ, मेरा काम पहले कर दूँ। माँ। हाँ। कॉलेज में जाऊँ था, किमे पीसे दे दे। बेटा, पीसे तै न्यारा किमे काम सै? खांदे, पींदे, उठदे, बैठदे, सोते, जागते। तो माँ चाहवै है जब तो मांगू हूँ, कॉलेज में सारी हाण खर्चा होवै मेरा। मन्नै न्यू बता बेटा, मैं कित तै रपिये देऊँ? मेरी के पिलसण आवै है? एक 3000 पल्ली मिलै, वो तन्नै दे दूँ, ध्यान दे। तो माँ, मैं घर नै बैठ जाऊँ के, पढ़ण की टाल कर दूँ? पढ़ाओगे तो खर्चा तो लगेगा। बेटा, मैं न्यू कोनी कहंदी तू घर नै बैठ जा, पर एक आधी बार कृष्ण पै भी ले लिया कर रपिये। हाँ, वो जरूर दे देगा, मांगते 10 बार तो माथा ठणका है उसका। फिर न्यू कर, बहू पै ले जा, वा तो राखै है लकोए छुपोए। हाँ माँ, सही कहवै है, भाभी धोरै ले ल्यूँ पीसे, भाभी राखै भी है अर पढ़ाई के नाम पे दे देगी मेरे तै। और के, कित लेके जागी, जोर दे के मांग लिया कर, न्यू कह रपिये चाहिए मन्नै। ठीक सै माँ, जाऊँ फिर मैं भाभी धोरै लेके पीसे, लेट हो रहा हूँ पहले। ले ले, और के, वा बैंक में खाते खुलावैगी, रपिये धरे बोचे राखेगी, न्यू नी दे दूँ। ठीक सै माँ, जाऊँ हूँ मैं ड्यूटी पर। रोटी बना दी के उसनै? हाँ, बना दी रोटी तो। ठीक सै भाई, तेरी खातर तो रोटी बनाई दे, म्हारी तो इब लग चा भी ना आई है। ए माँ, सै वा ढिल्लड़, मैं और लेट कर दिया। इब ऑफिस में जाऊंगा, उड़ै बॉस की डांट सुणनी पड़ेगी। 20 बार कह राखी मन्नै, टेम तै उठ्या कर। लुगाई की आपे आँख खुल जाए, उसका चिंता हो, पर ना, सुती रहोगी, बेरा कोनी के काढ़ै नींद में। बेरा ना रोज की रोज क्यां में लागी रह है। बैग सै वो पावै ना, रुमाली पावै ना, कदे जूते पावै ना, के करे जा है, बेरा है ना उसका। लगन कोनी असल में तो। मन्नै न्यू बता, वो जनक रपिये मांगै था, उस तै दे दी रपिये? उसनै क्यां में रपिये चाहिए माँ? बस का पास उसका बणवाए राख्या है, रोटी आड़ै तै खा के जा सै। अरे फेर भी वो कॉलेज में जावै है, के बेरा के काम पड़ जा, कोई कागज लेणा पड़ जा, कोई फीस भरणी पड़ जा, अर हाण में घणे कट्ठे हो, किमे खाणा पीणा कोनी पड़ जा के? पर माँ, मेरे धोरै तो कोनी पीसे ही। हाँ बेटा, तेरे धोरै क्यों पावैं थे रपिये, मेरी आवै है पिलसण। आपकी भाभी पै ले लेगा। ठीक सै, ले लेगा, वा भी पीर तै ल्यावै धरे राखै है, के एफडी करवावैगी। और के, इस बहाने कम तै कम काढ के दे देगी ना, फिर खुद उड़ावैगी, खर्चे करेगी देश बना के। सही कहवै है, नाटे जाओ चाहे, रपिये तो पावै उसके धोरै। ठीक सै माँ, मैं जाऊँ हूँ, लेट हो रहा हूँ। ठीक सै भाई, अर मांगै जिब उस छोरे नै रपिये दे दिया कर, चाहे तू दे, चाहे तेरी बहू पै दुआ। ठीक सै माँ। उसे आले कढवाणे पड़ेंगे। इसनै इतनी तनख्वाह मिलै, इसा घर का खर्चा चल जा, वा कित लेके जागी? ठीक सै, जाओ जी, बथेरे ल्याओ सै, पीर आले इसे के सै ना, कोई भाण ना भाई कौण है ओड़ै बरतण आला। भाभी। हाँ जनक। किमे पीसे दे देती, मैं कॉलेज में जाऊँ हूँ। क्यां में जरूरत पड़गी? भाभी, फार्म भरना, उसमें चाहवैं हैं। फिर तेरे भाई धोरै ले लेता, इब्बे नीचे गया है। भाई धोरै पूछी थी भाभी, भाई नाट गया, मेरे धोरै सैं कोनी। अच्छा, कितने रुपये चाहिए हैं? 1000 रुपये चाहवैं थे भाभी। ले आऊँ मैं। ठीक सै भाभी, ल्या। ले। और रोटी भी बना दी, रोटी खा जा। ना भाभी, मन्ने भूख कोन्या। तो फिर पैक कर दूँ, उड़े खा लिए दिन में। भाभी, भूख ना लागदी दिन में, आके खा लूंगा मैं। ठीक है देवर। ठीक सै। किमे होई आसंग? कोन्या आसंग उसंग होंदी मेरी तो। फिर दवाई टाइम पे लिया करे, कई डॉक्टर बदलूं मैं? दवाई ले लेके है ना, मैं तो भीतरला फूक दिया इन दवाइयां ने। तू न्यू कह दवाई कोन लेंदा, कितनी लूं दवाई? दवाई तो लेणी पड़ेगी ना, दवाई लेवेगा तो दर्द बढ़ेगा, घटे कोई नहीं। हाथ ही हाथ में भी दर्द सै मेरे तो, यो न्यू ए ना होंदा। मसळ दूंगी टूक। अक पहले दवाई लेगा। कोन ल्यूं मैं दवाई, नाट तो गया तेरे तै, क्यों मेरे गेल पड़े सै? दवाई लेंदे ए मन्ने उकलाई आवै सै। किसे छोटे बालकां की ढाल एक जिद्दी पकड़ रह्या सै, कोन्या ल्यूं, कोन्या ल्यूं, या कोई बात सै तेरी? ले, दवाई लेगा जब तो ठीक होवेगा। ऊपर ना पैर कर ले, दाऊ बैठ जाओ जी। ये डॉक्टर थैले भर भर के दवाइयां की दे दे सैं, तू ले आओगी ना जिब बेरा पाटा दवाई कुकर लिया करें। हाँ, यो और सुण को सुण काढ दे, मन्ने दवाई दे दे, सारा घर नै थाम री सूं, न्यू देख के मैं तन्ने भी संभाल री सूं, our new ना मानना, छोरी धोरै फोन करण दे, वा ए धमकावेगी तन्ने। छोरी धोरै क्यों करे, वा और चिंता करेगी, मन्ने धमकावेगी फोन पे। तो फिर एक का सुण ले, मेरे हाथां तै दवाई ले ले, अर नहीं तो फिर छोरी नै बुलाऊंगी, वा देवेगी। कोन माने तू, पहला तो दवाई मसळ दे, फिर रोज दी मेरे घेटुओं में, ठीक सै? बैठ दाऊ, बैठ। न्यू तो हाथ कोन, सांझ का ले ल्यूं रे एक टेम, दोनों टेम दवाई, दवाई। तू लाणे से यो कोन्या दुखदा, यो दुखै सै। ओहो, इसे तो है ना तोतले बालक भी ना करे 2 महीने का, जितना तू करे। हाथ ना काटेगी के आराम तै। माँ। हाँ। के करो थे? खाली चाली आवे है, मन्ने सोचा चाह का कोप ले आवेगी। माँ, इब बना दूंगी चाह तो, और काम में लाग रही थी। हाँ, इब तो बना ए देगी, तन्ने न्यू कोन दिखे? हाँ, कोड बरगी चाह की बाट देखण लाग रही मैं, एक कोप चाय कोन दी जांदी तेरे पे। माँ, आपने भी बेरा, सुबेरे सुबेरे रोटियां का काम हो जाए है, और वे भी ड्यूटी पे जावे और जनक कॉलेज जावे। हाँ, वो तो ड्यूटी पे जा और वो कॉलेज में जा, उन खातर तो रोटी बना दी और मेरी खातर चाह भी कोनी। क्यों, मैं घरां जो रहूं हूँ? मैं ड्यूटी पे जांदी तो मन्ने भी मिल जाए टाइम पे सब किमे। माँ, इसी कोई बात कोनी, चाह बनाने में के टाइम लागे है, इब बना दूँ हूँ। और रोटी भी बना राखी, खाओ तो। चाह तो बनाई कोनी जांदी, परांठे दे दे। तड़के तड़के किसने भोजन भावे सै? चाह पीनी थी मन्ने तो। तो माँ, इब बना दूँ चाह। कई पाछे तो बना ए देगी। कोई ना, आगे तै ध्यान रखूंगी, पहला चाह दे दिया करूंगी आप। क्या ना, मैं आगे अपनी आपे बना के पी लूंगी, मन्ने बेरा पट गया, तन्ने काम घणा सै, मेरी तो जरूरत ए कोनी नी। बैठो आप, मैं बना के ल्याऊं। तावली लिया बना के, और कटोरी में घाल ल्याइए। 6 बजे कहो जिब एक बार चाह बना के देगी। माँ, बाबू धोरै फोन कर ल्यूं, कई दिन होगे बात करी। बाजरा की रोटी बना दूं आज? बना दे, मेरा भी जी करा खाण नै। तेरा तो जी करा, क्या ना करे है, वो न्यू का न्यू धरया है बाजरा, पीस्या तन्ने? अरे सांझ पीस दिया, अरे सारा कोन पीस्या। अच्छा, फिर तो सै गला में। घणा चून कड़वा हो ज्या बाजरा धरया धरया। रोज भावै कोन्या, एकाध दिन तो खाए ले। ये तो खाण जी करे रोटी। ठीक सै, तो फिर बाजरा की रोटी बना दूंगी। अर अलूणी घी सै, अर गाढ़ा गाढ़ा सीत सै, अर खा के ना तू अलूणी घी तो रहण दे, तू कढ़ी बना दिए गेली। फोन भी आवै सै इसका। ठीक। हेलो। हेलो, हाँ बेटी। हाँ बाबू, ठीक सै? हाँ, ठीक सूं मैं तो। ए, तू भी ठीक सै ना? मैं भी ठीक सूं बाबू। दवाई दुई बाबू टेम पर ले लिया कर, कदे ना लेता हो। ए, बावली हो रही सै के? ए, ल्यूं सूं दवाई। फिर सै किमे फर्क? हाँ, इब तो फर्क सै। देख, कितनी झूठ बोलै सै। झूठ की भी कोई हद होती होगी। ल्या मन्ने दे, दे एक बारी। रुक जा। ए, ले, तेरी माँ तै बतला ले, या तो फोन खोसण धो रही सै। ले, कर ले बात। ले बाबू, दे माँ नै फोन। एक दो बात और कर ल्यूं छोरी तै। ए बेटी, तेरा बाबू निरा झूठा सै। इसनै कह कह के ना छिक ली, यो एक भी ना सुणता, दवाई लेता है कोनी, मैं द्यूं सूं ना तो ले लेवै है, ना कोई मतलब कोनी इसका। माँ, बाबू नै समझाया कर, दवाई टेम पर लेवैगा जब ए तो ठीक होगा, बिना दवाई का आराम कोनी होवै। ए, ठीक सै बेटी, ना लेगा तो मैं जबरदस्ती आप दूंगी इसनै दवाई। ठीक सै माँ, ख्याल राखिए। अच्छा, ठीक सै, छोड़ इन बातां नै बेटा। अच्छा, न्यू बता, तू ठीक सै ना? मैं तो ठीक सूं माँ। अर तेरी सासू भी ठीक सै? सब ठीक सै, बस थम ठीक रहा करो। ए बेटा, ठीक सै, अपणा घर नै संभाल के राखिए। देखे, हमनै तो ब्याह दी है, अर बेटा, इब अपणा घर नै संभाल के नै राखिए, उलाहणा ए मत नै ल्याइए माड़ा सा भी। चिंता ना करो माँ किसे बात की भी। ठीक सै बेटा। ठीक है माँ, अपणा ध्यान राखियो, मैं काटूँ फोन नै। राम राम। ठीक, अच्छा बेटा, राम राम, राम राम। ले। क्यों कहवै थी छोरी आगे, दवाई कोनी लेंदा? ले तो ल्यूं सूं मैं। उसनै सारी बेरा सै, बाबू बीमार चाल रहा है अर उस्से नै जिकरा चलाया था। तो वा और चिंता करेगी, सारी बता दी छोरी आगे। फेर इसा काम क्यों करे? ले लिया कर दवाई। तू रोटी घाल दे, क्यों माथा चाटे सै तू? बणाऊं सूं। बाजरा ए की, हैं? और के बेसन की बणाओगी? ना, बेसन की भी बणा दूंगी, चूहा ठीक सै तो। हाय मधु, कित चालगी है? ए महारानी, बेरा नी कित बड़ रही सै, आड़ै भी कोनी। लत्ते पड़े बिना धोए, मशीन चालू सै। न्यू बेरा नी ध्यान कड़ै रह है। ए कित गई? जा तो किते बता के तो चली जा, पर न्यू कोनी समझ में आंदी अक मैं इस घर में सूं के ना सूं, म्हारी तो कोई पूछे कोनी नी। सारे देख ली ढूंढ मैं। हाँ माँ, के कहो थे? कित थी, के रुक्के मार लिए? कमरा में ही थी मैं तो। फिर कमरा में थी तो इतने रुक्के मार लिए, तन्नै सुण्या कोनी? ना बाहर लिकड़ गया, ना कोई जवाब दिया। माँ, फोन करया था माँ बाबू धोरै, उन तै बात करूँ थी। उनकी सुणेगी तू, मेरी क्या खातर सुणेगी? माँ बाबू के गोली ना लाग री, तीसरे दिन फोन मिलाए खड़ी हो जा तू। काम भी हो घर में। माँ, मन्नै तो कई दिन में फोन मिलाया था, अर बाबू की तबीयत खराब रहवै है, उसकी पूछण खातर फोन करया था। तन्नै पूछ ली अर वो ठीक हो गया? सिविल सर्जन सै के तू? घर में काम भी हो गए। ओ देखिए कुकर भुंडा पड़ा ढूंढ का। तो माँ, काम तो मैं ही करूंगी, इब कर दूंगी, वार कोनी लागे। के कर देगी? बिरान माटी तो बतेरी कर राखी सै, गाबा पड़्या खिंडा, मशीन चालती छोड़ राखी है, आंगण में झाड़ू तो ला कोनी राखी, भांडे जूठे पड़े सै। माँ, लाइट चली गई थी, ज्यां तै मशीन बंद कर दी थी, इब चलाऊंगी दोबारा। बहाने कोई बनाने सीखे तो तेरे तै सीखे। बहाने के बना दिए? तावली तावली काम कर ले, इब मैं तन्नै लिख के दूंगी के बहाने बना दिए। अर वो जाड़ में दर्द सै मेरे, थोड़ा हलवा बना के दे दे। बनाऊं। तावली चली जा, मेरे कान लखा मारनी मैं ऐसी हूँ। बिना धमकाए काम ए कोनी दे। इसका गेले तो डंडा लिए होया रहवै, जब काम दे या। माँ बाबू की पूछै थी पटरानी। आ गया बेटा? के आ गया माँ, आधा टाइम तो बसां में खत्म हो गया है। खुद का साधन हो तो टाइम सिर आ ज्या करां। हाँ, ऊँ भी बसां में भीड़ बहुत रहे है इस टाइम। अर बाट देखे जाओ खड़े खड़े, एक एक घंटा में बस आवे है। फिर बसां में आणा जरूरी सै, साधन ले ले। मैं भी न्यू ही सोच रहा था माँ, एक मोटरसाइकिल तो ले ल्यूँ हूँ। ले ले फिर, मौका पड़्या है। ले तो गाड़ी ल्यूँ माँ, पर तनखा इतनी ए सै, सारी तनखा घर खर्चे में खर्च हो ज्या है। अरे तो तेरी तनखा तो कौन लेण की कहवै है? मन्नै नू बता, तेरे सासरा आले कद काम आवैंगे? ए माँ, यो घर बनाया जब भी उनने पे लिए थे, वे तो इब ताईं उल्टे दिए ना है, दे देंगे फिर वे। अरे दे क्यों ना देंगे भाई, पाछै कौन है उनका बरतनिया? अर रही बात घर की, घर बनाया ना तो उनकी छोरी रहवै है, मैं किमे छाती पे धर के ना ले जाऊं। हाँ, सही कहो है माँ, या उनकी इकलौती तो सै, और कोई सै ना इनके। पर और के तन्नै सडूं के पडूं हूँ, वे इसनै जिंदे दे देंगे तो उनकी आत्मा में शांति तो होगी, मरे पाछे के बेरा कौन कब्जा करेगा, कौन बड़न देगा इसनै उड़ै? फिर माँ, मन्नै तो मांगते आने शर्म सी आवे। फिर तन्नै कौन कहे मांगण की, इसनै कह तू, आपे ना मांगेगी यार। सही कह है। इस ताईं कहूंगा, इस पर दबाव बनाऊंगा, पैसे लेके आ तेरे माँ बाप धोरै। दबाव बना नहीं, कह दे इसने, न्यू कह मन्ने लेणी है मोटरसाइकिल, अर रपिये ल्या तेरे बाबू पे। कह दे, दे देंगे थारे उल्टे, अर उल्टे देणे ना आपां ने। देण ना बता, इस्से का चून, इस्से का पुन, या ही बरतन आली। सही कह माँ, यो आइडिया सही दिया तने। जनक नौकरी लाग जाएगा तो के आड़े रहोगा, के कित बाहर देशां में रहोगा, इसे का ना सब किमे। न्यू ही करूँगा, इस्से ताईं कहूँगा। तो न्यू कर, कहूँगा नहीं, जा कह दे। भीतर है के वा? भीतर ही है। जाऊँ। अर चाय भी बनवा दिए, मेरी खातर पहुँचा दिए कोप। ठीक सै। ये पट्टा का बेरा, मोटरसाइकिल तो आओगा घर का। कित लेके जांगे वे बुड्ढा बुड्ढी? छळिया में लाकड़ी जा रही सै, न्यू कोनी सब किमे नाम करवा दे अपनी बेटी के। सांपण की ढाल फण मारे बैठे सै। बैठ जा काका। अरे के बैठ जा, मैं तो उल्टी पड़गी सा ढंग लाग सै। दिवा ल्याया बेटा दवाई? हाँ काकी, दवाई तो दुआ ल्याया। के बताई फिर भाई? बताई के, डॉक्टर न्यू बोले टाइम पर दवाई लेवे कोनी, ज्यादा बिगड़ रही है तबीयत। भाई, या दवाई इसने टाइम तै कोनी ली। इब तो ज्यादा दवाई दे दी। क्यूकर ल्यूँगा? लेणी पड़ेगी, जीणा है तो। क्यूकर लेवेगा? भर के आंधळा अर तेरे मैं झोंकूंगी, ऊपर तै एक लोटा पाणी गेरूंगी, जब लेवेगा। अरे ठीक सै। कोनी ली जांदी दवाई। सही कह काकी, जबरदस्ती दी है, ना तो लेवणी ए कोनी काका। बेटा, यो तो मरे मरेगा, गैल मन्ने भी मारेगा। अच्छा, कट जाएगी आंद मेरी? न्यू क्यूकर कट जावेगी? अर मेरा के रहा, अर छोरी का? दवाई तै अच्छा मर जा ना, वो ठीक सै। देख ले, इसने माड़ी सी भी शर्म नहीं आती, अक मैं के बोलूं सूं। अरे थोड़ा ढिंगसर तो बोल पड़े। के गलत कह दिया? सही ए तो कहूँ सूं। रोज दवाई ले लेके ना मेरा जी दुखी हो रहा है, और ऊपर तै थामने दुखी करूँ सूं। इस तै अच्छा मर जा तो ठीक सूं, कटे बीमारी एक ओड़ ने। काका, के बावली बात करी जा है? ये दवाई टाइम पे ले ले तो ठीक नहीं हो जाएगा? मरण की तावळ ला रही है। इस काकी कानी भी देख, कौन संभालेगा इसने? इस बुढ़ापे में थम दोनों एक दूसरे का सहारा हो। बेटा, ठीक सै बेटा, ले लूँगा। या बात ना सोचता, मन्ने किसका सहारा है? छोरी ब्याह दी, यो घर मन्ने खाण ना आवेगा। सही कहे काकी, ये दवाई टाइम पे लिया कर। ये दवाई दे बेटा के थोड़ी सी, डॉक्टर ने गठड़ी बांध दी काली। हाँ, तो जब पहली दवाई टाइम पे लेता तो इतनी गठड़ी ना बांधता डॉक्टर। पहले तो न्यू बोल्या दो टेम लेणी सै, न्यू बोल्या तीन टेम लेणी सै, बता, एक टेम नाड़ी मुश्किल हो जा सै। तो इब ले लिए टाइम पे इनने, ना तो ठीक नहीं होगा, बता दी है। बेटा, यो ना सुणा किसे की, यो आप अपणी गावेगा। कोई ना काकी, तू चिंता ना कर, मन्ने देणी पड़ो चाहे तीनों टाइम आके, मैं दूंगा। ठीक सै बेटा, जब तेरा कहणा मान जाओ सै, तो तू देख देख ले। ले लूंगा बेटा दवाई, तू क्यों दुखी हो? हाँ, न्यू ही पिछली बार कहा था, ली होगी तने दवाई। अरे ले लूंगा, इब ले लूंगा। ठीक सै, तो मैं आके दे दूँ, क्यों चिंता करे, लेणी है तो। हाँ, तो भर लेवेगा यो। एक घूंट चा बनाओगी, कोनी बनाओगी, आड़े बैठी रहेगी। ना, चा तो मैं बना ल्याऊंगी, फिर यो छोरा कैसा है ना, वा बात मान ले। बेरा कोनी, बात मानण का ठिकाणा ए कोनी, बातां तो नरी ढावे सै। कहूँ यहाँ था न्यू कोनी। ठीक सै, लेट ले काका, कर आराम उरे। के लेट जा। ओह, हे भगवान। माधो, माधो। हाँ जी, आ गए? हाँ, आ गया यार। के बात, लेट हो जाओ रोज? अरे, के करूँ यार, ऑफिस तै टाइम तै छूट जाऊँ हूँ, साधनां में वार हो गया है। कदे बस ना आवे, कदे भीड़ पावे है, मैं न्यू करके वार हो गया है। पूरे दिन मैं तो ऑफिस में थक जाऊँ, फिर सफर में थक जाऊँ, के करूँ बता, मुश्किल हो रही है। सही कहो हो आप, फिर आपां कर भी के सकां हां, ड्यूटी तो करणी ए पड़ेगी। हाँ, ड्यूटी तो करणी ए पड़ेगी, ना करूँगा तो किसने बताऊँगा? न्यू सै, अपना साधन हो ना, तो टाइम तै घरां आ जा ड्यूटी करके। कोई ना जी, चिंता ना करो आप, धीरे धीरे सब हो जाएगा अपणा पै भी। अरे कब हो जाएगा यार धीरे धीरे? इतनी तनख्वाह मिले है, महीने के लास्ट में सब खत्म हो जाए, एक भी पैसा ना बचा हाथ में। तो इब आप ए बताओ, कड़े तै लेके आवां रुपये? एक काम करे ना। के? तू तेरे बाबू तै बात करके देखे न, जब वो थोड़ा जोटा मार दे तो। जी, किसी बात करो आप, बाबू धोरै कड़े तै आवैं थे रुपये? अर आपां ने यो मकान बनाया, जब भी बाबू पै रुपये लिए थे, वे भी उल्टे ना दिए गए हैं इब लग। अरे यार, किमे दे दिए अर किमे और दे देंगे, हम के नाटां थोड़े हाँ। अर फिर मेरे खातर इतना ना कर सके के? या बात कोनी, फिर भी बाबू कड़े तै लेके आवैगा इतने रुपये? अरे यार बता, तू इकलौती संतान है उनकी, तेरे खातर इतना ना कर सके बाबू? बाबू तो कर देगा, फिर मन्ने भी तो सोचना चाहिए ना बाबू के बारे में। ऊपर तो बाबू की दवाई चालण लाग रही, बीमार रहवै है। यार दवाई तो सबकी चालै है, माँ की ना चल रही दवाई? थोड़ी बहुत दवाई तो चालै है सबकी। तो एक बार बात करके देखिए बाबू तै, नाटै कोन्या तन्नै। न्यू सै, मैं मोटरसाइकिल ले आऊंगा, फिर दुखी ना होना पड़ै आण जाण खातर बसां में। किस मुंह तै कहूंगी जी, आप खुद सोचो ना। ठीक सै, तेरे खुद का मन में कोनी अक बाबू ताईं पैसां की कह दूं, तन्नै मेरा दुख तै के मतलब है? इसी कोई बात कोनी, पर पीछे भी बाबू ने एफडी तोड़ के रुपये तारे थे। तो यार बाबू कित ले जाएगा बता ये रुपये, जमीन, पैसा, धेली, सब किमे तेरे ही खातर तो सै। इब तू दुख में है, मैं दुख में हूँ, बात तो वाए है। थारे खातर कमाता हूँगा मैं। तो फिर तू करके देखिए बाबू तै बात, करेगी ना? ठीक सै, कर लूंगी तो। हाँ, नाटै कोन्या बाबू। ले, मैं कपड़े बदल ल्यूँ हूँ। बदल ले। बता, किस तरह कर लूँ बाबू तै बात? इननै तो कह दी, अर जे नहीं करूँगी बात तो ये नाराज हो जाएंगे, फिर दुखी तो हो रहे हैं बेचारे। अरे के बड़ रहा है इस फोन में? मेरी बात सुन ले रै। हाँ, बता माँ। मैं न्यू कहूँ, इतना बड़ा हो गया, किते नौकरी नाकरी भी देख ले तू। माँ, नौकरी देखण लाग रहा, और के देखूंगा बता? फार्म भरया था, पेपर आवैं जब पेपर दे आऊँ हूँ, बात ना बन रही तो मैं कित लाग जाऊँ नौकरी नू? फिर न्यू कुकर काम चलेगा भाई? तैयारी करण लाग रहा, दम पढ़ण लाग रहा, ये मेरे हाथ में है के नौकरी पाणी? बेरा नी, लगन तो पड़ै कोनी, जे मन में लगन हो। माँ, किस्मत भी होनी चाहिए आदमी की नौकरी के लिए। पढ़ण तो लाग रहा हूँ मैं। ये कृष्ण लाग रहा यार, जमा रद्दी था पढ़ाई में तो भी लाग रहा, देख ले। कृष्ण तो माँ प्राइवेट नौकरी करे है, और के बचा है भाई धोरै? फिर तू कर ले प्राइवेट। ना माँ, मैं ना करूँ प्राइवेट नौकरी, कोई बढ़िया ही नौकरी देखूंगा, सरकारी मिल जाएगी तो मौज ना हो जाएगी फिर। मौज तो हो ही रही है बेटा, सरकारी नौकरी मिले नहीं, प्राइवेट तू करे नहीं, रुपये भर तन्नै मिले जा है। या भाभी ना थोड़े दिन रुपये देगी, या भी आंख दिखाण लाग जाएगी। ओहो माँ, तू भी, इब तो मैं पढ़ण लाग रहा हूँ और साथ साथ नौकरी भी देखण लाग रहा हूँ। नौकरी मिल जाएगी तो बल्ले बल्ले ना है। देखो बेटा, कद सिवा तेरी बल्ले बल्ले होगी। मैं तो इसे बाट में रहूँ हूँ कि आज भी न्यू कह जनक अक मेरा नौकरी का वो पर्चा आ गया। माँ, तू भी भाई का ढाळ करण लागी, तन्नै भी प्यारा ना लागता के मैं भी? मन्नै बता, कौन कह था तन्नै अक तू मन्नै प्यारा ना लागदा? मन्नै तेरी चिंता है ना, जिबे तो मैं न्यू कहूँ कि अपने पैरां पे खड़ा हो जा, तेरा ब्याह कर दूँ, बराबर के हो जाओ, मेरी भी चिंता हटे। पर तू तो मन्नै ही उलाहने देण लाग गया। तो मैं तेरे ते बता तो दी एक बार, साथ साथ किस्मत भी होया करै आदमी की। के बेरा कद किस्मत जोर करेगी बेटा। ठीक सै माँ, मैं तो और तैयारी करूँगा और लगन करूँगा पढ़ाई में। नुए तो मैं कहूँ सूं। अच्छो तो समझ गया इबे। बेरा नहीं, कदे देख ले तेरे यो फोन हाथ में रह सै। फोन नै ले तू राख ले, मैं टाल कर दूंगा चलाने। मन्नै के रेल चलानी सै इसमें। हेलो माँ, राम राम। हाँ, हेलो। ए, राम राम बेटी, राम राम। और माँ, ठीक सो के? बाबू ठीक सैं? ए, मैं तो ठीक सूं बेटी, तेरा बाबू ठीक कोनी। काल योगी दवाई दिवा के ल्याया सै, अर घणी तबीयत खराब होगी थी बेटी। अच्छा माँ, घणी तबीयत खराब है के बाबू की? हाँ बेटी, काल घणी दिक्कत होगी थी, जब डॉक्टर के ठा के लेके गए थे, और के लेने के देने पड़ गए थे। बस मन्नै तो तेरा बाबू की घणी आस छूट गई थी। इब तो आराम है थोड़ा घणा, कोई खास कोनी बेटी। फिर डॉक्टर के बोले माँ? हाय, डॉक्टर तो न्यू कह रहा था अक इसका ध्यान रख्या करो, दवाई टेम पर दो, और ना तो फिर इसने एडमिट करवाओ। तो माँ, करवा दो एडमिट। इब अगर ज्यादा तबीयत खराब हो रही है तो एडमिट तो कराना ही पड़ेगा। ए बेटी, रुपये तो खूब लागण लाग रहे हैं, और जै एडमिट करवा दिया ना तो रुपया तो और भी लागेगा इस पे। माँ, रुपया नै ना देख, बाबू की तबीयत देख, वो ठीक हो जाएगा तो रुपया भी ना दुखेगा। ए बेटी, ए मेरा के बस का सै ले जाणा ल्यावणा, वो तेरा ताऊ वाला छोरा ही संभाल रहा सै योगी, उसे के ऊपर दारमदार सै बेटी। नू तो सही माँ, इब वो थमने दुख सुख में संभाल तो ले सै, अर एक बेटे की ढाल फर्ज निभा रहा सै। ठीक सै बेटी, तू म्हारी चिंता ना करे, तू राजी रह। ए माँ, मैं तो राजी जब रहूंगी जब थम दोनों ठीक रहोगे। अर मैं देखूंगी, एक दो दिन में मारूंगी चक्कर। ए, ठीक सै बेटी। ठीक सै माँ, ध्यान राखिए बाबू का। हाँ बेटी, ध्यान तो राखे रहे सां। ठीक सै माँ। काट दे बेटा, धर दे, ठीक सै। छोरी ने क्यों बताओ थे? छोरी ने और चिंता हो जाएगी खामखा। स्याणा, चिंता तो सही, उसने के बेरा कोनी, बाबू बीमार सै, अर उसने ना बताऊं तो और किसने बताऊं मैं? ठीक सै, बड़ा पाणी नुआ करके ल्या दे मेरे खातर, तिस लाग रही सै मन्ने। ल्याऊं सूं। हे भगवान। माधो, माधो। हाँ जी। के करे? किमे ना, बस रसोई में लाग रही थी काम के। वा फिर बाबू तै करी के पैसा वाली बात? ना करी जी, बाबू की तबीयत ज्यादा खराब हो रही है, एडमिट करवाणा पड़ेगा। यार, बाबू की तबीयत कोई अचानक थोड़े खराब हुई है, बाबू बीमार रहा करता और दवाई तो चल लेंगी, बता। इब वा बात कोनी, इब ज्यादा खराब हो रही है तबीयत, और रुपये भी बहुत घणे लागे बाबू की दवाइयां का। मेरा मन कोनी मान्या पूछण ने। अरे यार, मैं तेरे भरोसे बैठा था, मैं कहा तन्ने कर ल्यूंगी बात, पैसे लेकर फिर बाइक ले आऊंगा तावला ए। आप तो कमाल करो हो, आपने अपनी बाइक बाइक दिखे है, बाबू की हालत कोन दिखती? अरे तो ये मैं ठीक कर दूंगे बाबू ने, बता। आप ठीक तो कोनी कर सकते, पर बाबू के रुपये तो लागेंगे। अरे तो यार, एक बाइक के रुपया खातर तो कितना ना बाबू का इलाज रुके। देखो जी, आपने चाहे बुरा लागो और चाहे भला लागो, मैं बात कोनी करूँ इन हालातां में। ले, दवाई ले तू। काकी। आ गया बेटा। हाँ। अरे, के बताई डॉक्टरां ने बेटा? काकी, रिपोर्ट आ गई और डॉक्टर नू कही है, ऑपरेशन तो करवाणा पड़ेगा, ऑपरेशन बिना काम कोन चल रहा। अच्छा रे, खर्चा पाणी कितना हो जाएगा इसमें? खर्चा तो लग जाएगा काकी, 3-4 लाख रुपये लग जाएंगे। ले बेटा, लाग जाएंगे, कोई बात कोनी, किसे का गुट्ठे टेक देंगे, फिर तेरा काका ने ठीक करवा दे बेटा। बेटा, इतने पीसे कितना होंगे? चिंता ना कर काका, तेरा ठीक होणा जरूरी है, पीसे तो आणी जाणी चीज सै। अरे देख, यो बालक कितनी मेहनत कर रहा है, कितनी हिम्मत दिवा रहा तेरे तै, हैं? अब बेटा, कद करवाओगे वो ऑपरेशन? मैं तसल्ली करूँ पैसा की। काकी, 2-4 दिन में का ही करवाणा पड़ेगा। ठीक सै बेटा, तू कर लिए डॉक्टर तै बात और मैं पैसा का इंतजाम कर लूँगी। न्यू क्यों पैरां लाओ? सारी हाण बालकां आले काम करे जा तू। कीड़ी चढ़ रही थी माँ। कितने ना सांप चढ़ दे। माँ, कोनी बनी वो बात। कौन सी बात है? अरे, एक बाइक ल्याण का जी में थी। अरे भाई, लिया ना मोटरसाइकिल तो, मन्ने चाहती रहे है। बात आती हो ना तो तड़के लियाऊं, रुपये लाग गए उस खातर। अरे फिर क्या बोली वा? कौन है? ये सारी बात इसने बताओ। तेरी भाभी ने कहा थे, अक मोटरसाइकिल लेवांगे, रुपये ल्या दे। ए माँ, मन्ने उसते बात करी थी। पहली बात तो वा शुरू में ना नू कर करे थी, अक मैं ना करूँ बाबू ते बात। फिर किसे ढाल मानी, ईब मैं बात करके आया हूँ, न्यू कहे, मेरा बाबू तो बीमार सै, उस पर रुपये लागण लाग रहे हैं, मेरे पर ना मांगे जा। रोंदे जार मरिया की खबर ल्यावे, उसकी नीत सी ना, इसी ये फल लाग गए। शुरू में ना नू कर करे थी, मन्ने जब ढंग दिख गया था, मखा इसी ये बात बनती लागे मन्ने तो। अरे बाबू बीमार होगा, माँ तो कोनी बीमार, फिर के करा? असल में तो इसे तो देण आले और इसी ल्याण आली। माँ, उन तो पहले लिए थे रुपये, वे ना लौटाए हैं, ये कितने देवे थे अपना पीसे? अरे लौटाण ने क्या हमने बैंक ते लोन ले रखा है? अपने रिश्तेदार सै, अपनी मदद ना करेंगे तो किसकी करेंगे? और ऊँ भी उनका कौन है बरतनिया, या एकली तो सै, और कृष्ण इसका धणी, तो इन्हें का कोया? माँ, जब कहण लाग रही भाभी बीमार है उसका बाबू, तो वे देवेंगे पीसे। जब वे नू कहण लाग रहे मेरे बाबू के पीसे लाग गए हैं, कितने लेवेंगे वे? अरे तो 1 लाख बाइक के मारता ही दे दें, न्यू सोच ले बीमारी में 1 लाख रुपये और लाग गए। तो भाई तू ही कर बात फिर, जोर दे भाभी पे, जब बात बनेगी पीसा आली तो। दो न्यून तै मार, दो न्यून तै। आपे नै गरल देसी कह देगी आपकी माँ नै, अक मन्नै मोटरसाइकिल के रपिये चाहिए। रपिये उसका बाबू के पल्ले लागे हैं, वै भी तांदे होंगे किते तै। आवत सै, दाऊं कमाई हान के, पर नीत में फर्क सै ना, नीत कोन्या देण की। हाँ, भूखे घर की भूखी के दे जाणै, दो खा ले, दो धरे सिराणे, नीत खराब है। मैं इसका धरण आला हूँ दो चार। धरे तो कोनी जांदे ना, मन्नै पकड़ा चोटी ल्या बिड़ा के मारूं कांध के। देख ले भाई धर के, न्यू मोटरसाइकिल आ जाएगी चलाण में, सही काम हो जाएगा। इसका झोला ठा के पकड़ा दूं, जा थारे घरां, लाख रुपये ले आइए अर इस घर में बड़ जाइए। उरे रह के कोनी कह सकदी आपकी माँ नै? और क्यों है? तू फोन करवा दे ना भाई। अरे करवा दिया फोन, आगे तो न्यू कह गिड़गिड़ावे, मेरा बाबू बीमार सै, एडमिट सै, रपिये लाग गए। वह गिड़गिड़ा लिए अर तन्नै मान ली। इब के करूं तो मैं? ठीक सै भाई, करणा के है, एक बार और कह के देख ले, न्यू कह मोटरसाइकिल के रपिये ल्या ना, फिर तू जाणे है मेरी माँ नै। कहूंगा। ले माई, इब का तो सैलरी भी बढ़ गई, 2000 रुपये बढ़ गए, थोड़ा सारा ठीक लाग जाएगा अपणा। बढ़िया हो गया भाई, यो कद लगा बेरा नी। लाग जाऊंगा माँ। हाँ। मेरे बाबू की तबीयत ज़्यादा ख़राब हो रही है, हॉस्पिटल में एडमिट हो रहे हैं और उनका ऑपरेशन बोल दिया डॉक्टर ने, तो 3-4 लाख रुपया की ज़रूरत है। ओहो, देख, हमने रुपये के मांग लिए, के बहाना टोया सै, मेरा बाबू बीमार सै, ऑपरेशन होवेगा। अरे रुपया खातर अपने बाबू ने भी क्यों बीमार करे है? मैं बहाना कोनी बनांदी जी, आपने मेरी बात का यकीन ना होता तो हॉस्पिटल में जाके चेक कर लो बेशक। अच्छा, न्यू बता, तेरा बाबू बीमार सै तो हम क्या करां? माँ, थम मदद कर दो म्हारी। क्यों? हम कितना मदद कर दिया भाभी, तू बावली बात करण लाग रही। बावली बात के करूं मैं? जब मकान बनाया, जब तुमने एक बार रुपये मांगे, मेरे बाबू ने एक बार भी ना नाटी, झट देणे ही दे दिए। ए, मकान बनवाया तो के स्यान करे है? ब्याह में के दिया था तेरे बाप ने? दहेज के रुपये पाछे दे दिए, मकान बना दिया, तो तू ए रहेगी। तो माँ, तू दहेज ने पाछे देख लिए ना, नू तो देख ले, वो बेचारा तड़पण लाग रहा अस्पताल में। घणी तो बोले ना, इन्हें समझा दे भाई, मेरे सामने नहीं बोले। देख। अरे मकान बनाया जब तेरे बाबू धोरे पैसे थे, दे दिए। तो ये बाबू धोरे भी पैसे कोनी और उसने जरूरत है इलाज की। अरे ये म्हारे धोरे भी कोनी, हम पहले रुपये के आजी हो रहे हैं, बाइक लेनी मने। तो जी आप हालात तो देखो पहला, बाइक तो पाछे भी आ जाएगी, पहला बाबू की तबीयत जरूरी है। अच्छा, जो इसकी परेशानी है ना, वो तो तने दिखे कोनी, अर तेरा बाबू दिखे तने। और के भाभी, भाई खातर बाइक जरूरी है, ड्यूटी पे जाऊं जान कितना लेट होया है। बाइक तो जनक फिर भी आ जाएगी, अगर बाबू एक बार चला गया ना इस दुनिया ते, फिर उल्टा नहीं आओगा। म्हारे धोरे कोनी रपिये, सीधी सीधी बात सै। देख के फंड करके दिखावा ही भी, रो के दिखावा ऊपर ते। फफड़े तो तीन गाड़ी रोज के तरवावे सै यार। इतना ध्यान काम में लगाओ तो सारा काम ठीक ना हो जा। देख तो किस तरह बहाना बनाया है। अब ले मेरा बाबू बीमार हो रहा है, गोली कोन लागे इसका बाबू के। अरे बात सुन ले छोरा, रुपया नहीं देना एक भी। कदी न्यू सोचे सुसरा दहेज में जावा ओटे उठ दिया वे। और मैं दूंगा, मेरे धोरे अठन्नी ए कोनी, पहले घर खर्चा ना चल रहा। ठीक सै भाई, और ध्यान रखे कदे तने बात में ले ले रुपया। बेटा योगी, परेशानी होगी या तो। के परेशानी होगी काकी? बेटा, दो तीन जगह जाए आई, पैसा की तसल्ली ना बनी। वो मधु हर तो पूछ लियो, जब पैसे बन जाए तो। बेटा, बूझ ली उन धोरे भी, कोनी बनी बात। ठीक सै काकी, चिंता ना कर, मैं कर दूंगा पैसा इंतजाम, पर काका का ऑपरेशन करवावांगे। बेटा, तू कितना करेगा पैसे? मेरे खातर क्यों कर्जा चढ़वाओ सै किसी का? चिंता ना कर काका, मेरे धोरे सै इतने पीसे, कोई कर्जा ना चढ़े। और ठीक हो जाए, जब पाछे कमाण लाग जाए, दे दिए मने। बेटा, ब्याज बूज ना, ना लाइए, ब्याज क्या है नहीं उतरेगा। कितना तो ना लेना, मेरे धोरे ही, चिंता ना करो थम। बेटा, इसने मत ना बतावे, काकी जाणे, बेटा जाणे, आपां ने करना सै। ठीक सै काकी, तू निश्चिंत रह काका, ठीक हो जाएगा तू। आराम कर ले। खुश रखे भगवान। किसका फोन आ गया? माँ का। हेलो माँ, बाबू तो ठीक सै ना? बेटी, तेरे बाबू का ऑपरेशन हो गया और बढ़िया हो गया, 2-4 दिन में उसने छुट्टी भी मिल जावेगी। ऑपरेशन? माँ, किसने करवाया? हाँ बेटी, योगी ने ऑपरेशन करवाया है, सारा रुपया योगी ने लगाया सै बेटा। देखा ना माँ, मुसीबत का टेम पे अपने काम कोनी आए, और वो पड़ोसी होके भी अपने होण का फर्ज निभा गया। ठीक सै बेटी, तू चिंता ना करिए, बस मन्ने तो न्यू बताण खातर फोन करया सै। ठीक सै माँ, पर तू बाबू का ध्यान राखिए। ठीक सै बेटी। ठीक सै माँ। हे भगवान, तेरा लाख लाख शुक्रिया, तन्ने सही टेम पे योगी भेज दिया बाबू और धोरै, अर बाबू का इलाज हो गया, नहीं तो बेरा ना के होंदा। काका, ऑपरेशन पाछे तो एकदम मस्त सै। भाई, यो तन्ने मेरे तो जीवन दान दिया है, ना मैं तो मरे गया था बेटा। किसी बात करे है काका, जीवन दान तो ऊपरला ने दिया है। अरे, ऊपरला तो किसी में बड़ा सै। बेटा, अगर तू ना होता ना, तो तेरा काका ठीक ना होए। यो तो जीवन दान तन्ने दिया है, तेरे में राम बड़या सै। ठीक सै काकी, काका सही होणा चाहिए बस। इब ना तो बेटा, मैं तो फूल गंगा में जा लेना तो। अरे काका, इसी बात क्यों बोल रहा है इब तू? ये तो देख बेटा, जमा ठीक ठाक सूं मैं, जमा सही। चलो बढ़िया। और न्यू कहूँ सूं बेटा, जो जमीन बिकी सै ना, यो चेक सै पीसे का, यो तू ले ले। ना ना काका, यो मैं किस तरह ले सकूं हूँ? मधु ने दे यो तो, मधु का हक सै इस पे। अरे बेटा, मधु ने तो कही है, यो चेक पीसे का योगी ने दे दे, योगी का हक सै। तेरा काका चेक देवे सै ना, तो तू ले ले। तन्ने जिम्मेदारी उठाई, तन्ने कितने तक रुपया ठाया, तो बेटा यो चेक तन्ने लेणा पड़ेगा। ना ना काकी, मैं नहीं ले सकूं यो, देखो। योगी, किसी बात करे है बेटा, तन्ने मेरी कसम, यो चेक तन्ने लेणा पड़ेगा। मेरी पिलसन दुआ ल्या रे। माँ। ले आऊंगा माँ। भाई, थमने एक बात का बेरा है? ना। भाभी हर की जमीन हाईवे में गई और 1 किल्ला 50 लाख रुपया बिक्या है। हाँ? हाँ। 50 लाख का? हाँ भाई, थमने ना बेरा इस बात का? ना भाई, हमने तो ना बेरा। हाँ रे, तन्ने भी ना बेरा, तेरे ते भी ना बताई? ना माँ, मेरे आगे तो कोई जिक्र ना आया। देख ले भाई, भाभी किसी है, रुपये आमती भूल गई ना पाने। देख ले भाई, बुला उसने। इब तो इतने रुपये आ रहे हैं, मोटरसाइकिल के से गाड़ी ले ले। हाँ। और के भाई, और मैं भी पढ़ने खातर ऑस्ट्रेलिया चल्या जाऊंगा, बढ़िया रुपये कमाऊंगा। अरे, तो तू कित चल्या जाइए, पैसे आ गए। बुला तो उसने। मधु, मधु, बाहर आ। हाँ जी। हाँ ए, तन्ने न्यू कोनी बताई अक थारा किल्ला 50 लाख रुपया का बिक्या है? जब तक तू गिर गिर करे थी अक मेरे बाबू का ऑपरेशन होगा, रुपये चाहिएंगे। तो माँ, बाबू हर तै आपां के मतलब है, वे चाहे मरो चाहे जियो। किसी बात कर रही है तू? जब ऑपरेशन था, जब तो तू रुपया खातर गिड़ गिड़ कर रही थी, अर इब तन्ने कतिए नाता तोड़ दिया उनते। तो आपां ने उनकी गैल नाता राख्या कित? जब उनने अपनी मदद की जरूरत थी, आपां ने मदद नहीं करी, और मदद ही नहीं करी, तो नाता किसा रह गया? देख ले बेटा, किसी चालाक बांदरी बने है, के माड़ी सी बार में कह दिया अक नाता खत्म। माँ, न्यू सोचे कदे रुपये ना मांगने पड़ जा माँ बाबू धोरे। रुपये तो जब मांगांगे ना, जब उन धोरे रुपये होंगे। उनने अपना कर्जा तारा है, इलाज नहीं करवाया था? अरे तो इलाज करवाए पाछे भी बहुत घणे रुपये बचे होंगे उन धोरे। अरे मैं बताऊं, इसके ताऊ वाला टिंगर कोनी वो, उसने दे दिए होंगे सारे रुपये। तो फिर क्या हो गया माँ, दे दिए तो? उनके रुपये देण दो, किसे तो दो चाहे। न्यू किस तरह देण दो? तेरा हक बना है उन बचोड़े रुपया पे, उसका थोड़े। मेरा किस तरह बना है? हक उसका बना करे जो जिम्मेदारी निभाया करे। और आपां ने किसी जिम्मेदारी निभाई है? आपां तो जरूरत का टेम पर पीछे हट गए थे, और जब जिम्मेदारी है नहीं तो हक किसा? उसने पीसे का लालच था भाभी, जब तेरे माँ बाबू की सेवा करती, ना न्यू कोई ना करे। चल तेरी बात मान ले, लालच में ही सही, उसने मेरे माँ बाबू की सेवा तो करी, थमने तो लालच में भी ना करी।